नमस्कार। अज्ज साढ़े परम मित्र स्वर्गीय श्री छत्रपाल हुंदा जन्मदिन ऐ। छत्रपाल होर डोगरी दे मन्ने परमन्ने दे क्हानीकार हे और साढ़े डोगरी संस्था दे प्रधान बी रेही चुके दे हे। उ'नेंगी आदरांजलि दे तौर उप्पर में अज्ज तुसेंगी उं'दी इक निक्की जेही क्हानी पढ़ियै सनाना। क्हानी व्यंगात्मक ऐ, यानी इक सेटायर ऐ। दिक्खो किन्नी खूबसूरत क्हानी ऐ। इस क्हानी दा शीर्षक ऐ यथा परजा तथा राजा। जंगला इच नमीं वन मंत्री परिशद दा गठन होआ करदा हा। हर जाति दे पशु पखेरू रैलियां करियै अपने नुमाइंदे मंत्री परिशद च रखाने लेई दबाऽ पा करदे हे। कुर्सी दे चक्करा च जाड़ा दे सब्भै जीव जैंतू मनुक्खें दी नकल करियै लौह्के लौह्के गुट्टें च बंडोइयै अपने दाह्वे पेश करा करदे हे। मीटिंग आह्ली थाह्र सियासी कुरुक्षेत्र बनदी जा करदी ही। तोता बड़ा दी उप्परली टीसी पर संजय जन बैठे दा सारे डंड रौले दा अक्खीं दिक्खेआ हाल मैना गी सना करदा हा। तोता बोल्लेआ, "सियासी सत्ता दी छुरी किन्नी तेज ऐ, एह्दी समझ ना चौंखरें गी ऐ, ना गै पक्खरुएं गी। पर इस गैबी छुरी ने अंदरो-गती पूरे जंगल समाज दे रिश्तें गी कप्पियै केइयें गुट्टें च बंडी दित्ता ऐ। मासखोर ते सागखोर पशुएं बश्कार इट्ट-बट्टे दा बैर ऐ। सागखोरें अपने सिंग सिद्धे करी लैते दे न ते मासखोर अपने दंद ते नैखरां तेज करा करदे न।" मैना ने खतोले बश पुच्छेआ, "गंगे रामा, मासखोर ते सागखोर पशुएं बश्कार कि'यां निभनी ऐ? मासखोर मंत्रियें ते सागखोरें गी दलकी खाना ऐ।" तोता मुस्करांदे होई बोल्लेआ, "पैह्ले इ'नेंगी आपसी लड़ाई शा ते निकलन दे। ओह् दिक्ख, सागखोरें इच्चा लौह्की चुफल आह्लें दी मंग ऐ जे मंत्री परिशद इच उं'दे चार नमायंदे होने लोड़चदे, जेल्लै कि लम्मी चुफल आह्ले चौखर उं'दा जबरदस्त बरोध करा करदे न। सिंगे आह्ले इस मतालबे पर अड़े दे न जे नमाने जीवें दे रक्षण होने दे नातै उ'नेंगी जंगला दे बसनीकें दी सेवा दे मते मौके दित्ते जान। तुआईं टुआकियां मारने आह्ले अनुसूचत सूची च सुट्टे गेदे लौह्के प्राणी बी अपना बड्डा हिस्सा मंगा करदे न। उ'नेंगी दिक्खियै मुच्छें आह्ले पशुएं दे मूंहां लालां चोआ करदियां न।" मैना ने चिंता बुझदे होई फ्ही पुच्छेआ, "शेर सिंहै च इन्नी दानाई ऐ जे ओह् इ'नें झगड़ैदे जानवरें गी इकमिक रक्खी सकै?" तोते ने फलासफी झाड़दे होई आखेआ, "सियासी सत्ता दे जनेऊ इच सप्प, सपेरा ते बीन किट्ठे बनोए रौंह्दे न। गठबंधन च शामल सभनें गुटें गी सत्ता दी तनी दी रस्सी पर टिके रौह्ने दी बाजीगिरी अपने आप आई जंदी ऐ।" तोता ने मैना गी खबरदार करदे होई आखेआ, "कैबिनेट दे गठन दी मीटिंग आरंभ होई पेई आ, हून अपनी गल्लें दी गाटी मत मारदी होएं। क्या खूब नजारा ऐ। शेर सिंह जी संघासन पर बराजमान न, बांदरें कोला नचिल्ले निं बौह्न होआ करदा, न्यौल सप्पें दे प्रतिनिधियें गी घूरा करदे न, कां अपनी कां-कां कन्नै कोयल दी कूक गी दबाने दी जी तोड़ कोशश करा करदे न। चारै चित्तरे इक दूए गी आरकें दी ठेह् कराइयै शेर दे कच्छ ढुकने दे जतन करा करदे न। जंगला दी इकमात्र हथनी निश्चिंत होइयै बैठी दी ऐ जे उसी ते मंत्रीमंडल इच थाह्र मिलनी गै मिलनी ऐ। लोकतंत्र दे इस कुंभ स्नान पर्व इच चूहें दी बड़ी भारी संख्या दिक्खी बिल्लियें उ'नेंगी सिरा पर चुक्के दा ऐ ते उछली-उछलियै शेरा दा ध्यान चूहें पासै खिच्चा करदियां न, अशकै आखा करदियां होन जे साढ़े कश चूहें दा बहुमत बी ऐ। मीटिंग आह्ले दब्बड़ै दे आसै-पासै जमूनें दे रुक्खें पर बैठे दे हजारां नेता हीन पक्खरू जम्मू वासियें आह्ला लेखा चीं चेहाड़ा पाइयै इंसाफ मंगा करदे न। उं'दी पुकार ऐ जे पिछली अद्धी सदी शा सत्ता इच उं'दी मसां रोआल हारी हिस्सेदारी रेही ऐ ते उं'दी लगातार बेकदरी कीती जा करदी ऐ। बरोबरी दे नांऽ उप्पर उ'नेंगी झुंगे कन्नै गै पतेआने दी साजिश कीती जा करदी ऐ, पर उं'दी कोई कुतै सुनवाई नेईं। एह्कड़ा सियासी पसेमंजर सुनियै मैना दा जी घबरान लगा। आखे बगैर रेही निं सकी, "अड़ेआ, एह् नमां मंत्रीमंडल जरूर संतरा कैबिनेट बननी आ। बाह्रा इक ते अंदरा चुलियें च बंडोए दा। सत्ता दे सिक्कड़ा हेठ सब बन्होआ रौंह्दा ऐ। तूं अक्खीं दिक्खियै हाल सुन, अमरीका आंगर टीका टिप्पणी निं कर।" तोते ने मैना गी निक्खरेआ ते अपनी गल्ल जारी रक्खी। "शेर सिंह जी, हून हर तबके ते जाति दे पशु पक्खरुएं दे प्रतिनिधियें गी अपनियां चेचगियां दस्सने लेई आखा करदे न। सारें शा पैह्ले काएं दे प्रतिनिधि ने अपनियां खासियतां दस्सना लाइयां न। महाराज, कमीनेपुने च मेरा कोई सानी नेईं। मेरा जुस्सा गै नेईं, मेरा मन बी काला ऐ। इस कालख पर होर कोई रंग निं चढ़दा। जेकर मंत्रीमंडल इच लैता जंदा ऐ, तां में दूरदर्शन ते आकाशवाणी आंगर जंगली सरकार दा अन्ना प्रचार करियै तुं'दी परजा गी भलखेरी देङ। कोई बावा होऐ जां हजारा, सभनें गी बेह्तरी देङ।" शेर जी दे सैकटरी उल्लू ने सोआलिया नजरें कन्नै उं'दे अ'ल्ल दिक्खेआ ते शेर जी ने पर्दे पिच्छें बैठी दी इक बुड्ढी शेरनी गी। शेरनी ने पंजा चुक्कियै हां कीती ते कां मंत्रियें दी सूची च शामल होई गेआ। हून बांदरें दी बारी ही। उ'नें अपना पक्ख रखदे होई आखेआ, "शरारती जानवरें गी बस च रक्खने ते डराने लेई अस सरकार दी पूरी सेवा करी सकने आं। बांदर जाति दे सभनें शतूने सरदारें दा तुसें गी पूरा सैह्योग मिली सकदा ऐ, पर साढ़ी इक शर्त ऐ, कुसै लमकूरा गी मंत्रीमंडल च नेईं लैता जा।" उल्लू ने उं'दा प्वाइंट नोट करी लैता ते इल्लड़ें पासै दिक्खेआ। गंजे सिरा आह्ले इक बुड्ढे इल्लड़ ने फंघ फड़फड़ांदे होई दलील दित्ती, "तुंबने-तंबने च असेंगी खानदानी म्हारत हासल ऐ। चमड़ी किन्नी बी निग्गर की निं होऐ, असेंगी तुंबी टकाने च कोई औख निं आंदी। लोक उंगली डींगी करियै घ्यो कढदे न, अस चुंझ डींगी करियै चर्बी धरूकने आं। सरकार दा ढिड्ड भरने लेई अस टैक्स बसूली आस्तै बड़े कारगर साबत होई सकने आं। खजाने दा मैह्कमा असेंगी सौंपेआ जा।" मगरमच्छ दी बारी आई तां ओह् आरती गान लगा, "परजा दे दुखा च दुखी होना राजा दा धर्म ऐ। में मगरमच्छी अत्थरू केरियै परजा कन्नै सरकार दी हमदर्दी प्रकट करी सकनां। जेकर मिगी कैबिनेट च लेई लैता गेआ तां तुस पानी दे सभनें जीवें दा समर्थन मुहाई देगे ओ। में पानी दे जीवें दा बड्डा बडेर आं।" नमें मंत्रीमंडल दे मंत्रियें दे गुणें ते चेचगियें बारै तोते दे मूंहां सुनियै मैना दा मूंह् खु'ल्ले दा खु'ल्ला रेही गेआ ते दिला दी धड़कन बधी गेई। पुच्छन लगी, "एह् कनेहा मंत्रीमंडल बनन लगा ऐ जी? इ'नें जंगला गी जलियांवाला बाग ते नेईं बनाना लाया? एह् जंगली जीवें लेई जनसेवकें दी ताल होआ करदी ऐ जां उं'दे उप्पर हल्ला बोलने ते खून नचोड़ने आस्तै फौज खडेरी जा करदी ऐ? क्या बाकी दे जंगलें च बी नेही गै हितकारी मंत्रीमंडल बनै करदे न?" तोता मैना दी गल्ल सुनियै सोचें च पेई गेआ। क्या चिर ओह् बोल्लेआ नेईं। तंग पेइयै मैना ने खु'ल्ल कराई, "अड़ेआ, चुंझ खोह्ल ते किश बोल, पढ़ने-सुनने आह्ले बलगा करदे नी।" होका भरदे होई खीर तोता बोल्लेआ, "बमार कुक्कड़ी नरोआ आंडा कि'यां देई सकदी ऐ? समाज कुक्कड़ी ऐ ते सरकार आंडा। पैह्ले आखदे हे, 'यथा राजा तथा प्रजा', पर हून लोकतंत्र च खुआन बदली गेदा ऐ, 'यथा प्रजा तथा राजा'।"